देख काम बुदा अपना ना तो पहला बोले लो हां ये प्लान ना पहले का अपना मत रखले को क्या ये प्लान ना पे कोई दवा के पड़वा मार्केट चलू छे तो क्या आजी के कोन केना बो के ना का मातार मामा जे गुरु बुठू छ होय ना धरू छनबो एना तो सब लागू छे तो के अरे एटाइम के कुटू छ और बात दो छ तो क्या केटा मिलन बोल मामू के तो कोठे 5 छोरी ए हंसा दिवस पे केते मोरा रे तोरे कोराते दिने होई जीवो पहुंचा दिने होई जीवो टुकुनी चागोरे मोर सुनारे दिने होई जीवो दरसा बाबू दादा भाई के मन पर जन्म देनी हेला कथा कथा पत्रो छ मुझे कुछ बात रे छ तो के अति दादा कई गद कुमनाले गद की होती होइबो अति दादा कई गद कुमनाले गद की होती होइबो मोकेरा नहीं नीति घटुतुरे इनिबो की मधुर हेबो वही दवानी के दोसे के अरे चुप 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 रे अरे कहते क्या पड़े मरे कहते क्या पड़े अरे कहते क्या पड़े कहूं चुप बात नहीं रुकिया चुप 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 पड़ी तारे भेड़िया तुई चुप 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 पड़ी दागो चुप पड़ता राते झुमरा नहीं पड़वा खाना राखो छी जे गुटे काम करता कि नहीं का पता दो पेल बच जाता फोर चुप पाता लोग आता नहीं सब कुछ के देर में बना रखा जो सेवा पिया चीज है जी ए बाकी पिया चुप लगा चुप ए तो खाली पिया दी डोरू छुपा कृष्णर बलराम समता गुजर के मेहंदी छाड़ो तब काला मेहंदी रखो हो जाने ये कहला होए आमके में छे बसले तुमके कहले दुखे तो ये तो कहता मैं अलवा छाड़ी था मामूगा ऐसा सुनो वाला कहे ला कहे दो बाबूसा क्या बोलो आगो दोस्ती का बोले लंका धोलाला माता पिता मरा गिरा सब पूछिला अगर सबना होता ये मोहरी माता के विश्व का मोहरा पिता का अरे भगवान मोहरा पति सासाबो भाई चिंता मुनु सब ना करू घर करवा ना भेले ना मगर रखो ये कहला 5-5 के दी छोट ऐसे पंचायत तो तेनु पाछू बुढ़ा ना बोलले कि कोई बुढ़ाना धले चोर पूछो हम बढ़िया ये कहला होना के हाथ खोल चोरी जेल में एकने में घरवा जे बनिए पूजा स्वामी जुग निया तीन जुग अछि होए ते जानि छियै हती लगी तो गमा लंगड़ी पोसासला होए काम बको आगो घरवा मोहरा पति अरे गोला मोरे को जन्म दी से करे गोपपुर वाला बाबू को हमर गाना हिंगुला जामो अरे गोला
ବୋଲି ନାକେ ଦେଇଥିଲା ବସିଥିଲେ କେଞ୍ଚେ ବାବୁ କହିଦବାନି କେ ସୁତି ବୋଲି ନାମ ଦେଲେ ରାଧିକା ତ୍ରେତା ଯୁଗରେ ସୁମନ ହଂସିତା ଅପନାଥ ଯଜ୍ଞରେ ଶେଷରେ ରାମ ଆମ ଆନନ୍ଦେ ଚାଲିଲେ ବୈକୁଣ୍ଠ ଧାମ ଗହଳି ବାକ୍ୟ ଦେଇ ଚାଲି ଗଲେ ଆଗ ସେଇ ମୁଇ ଯେ ସୁମନ ପିତୁଲା ବାବୁ ସେଇ ମୁଇ ଯେ ସୁମନ ପିତୁଲା ଆମ ରଙ୍ଗ ସଙ୍ଗ ହେଲା ନନ୍ଦରପଲା କୋମଳାର ଦିଶା ପିଲା ବାବୁରାରୁ ବାବୁ କାଟ ମାରି ଚିନ୍ତା କରିଦେବି ବିହସ୍ତା ରାଜା ହେଲେ ହବ ମାମୁ କହିଦେବି କେ ତୁତି ବିହା ହବା 10 ବରଷ ହଉଥିଲା ଧରମ ବିହା ପଟ କଲା ମରି ଗଲେ ଯେ ଏଇ ଗପ ପୁରା ଗାଁ ବସିଲେ ମତେ ଛୁଆ ପିଲା ବି ନେଇ ଏଇ ଗପ ପୁରା ଗାଁ ବସିଲେ ତୁତି ଗୋଟେ ବାନ୍ଧେନଟା ବିଜ ବିଟା ରାଣୀଟା ବସିଲେ ସେ କଥାକେ କୃଷ୍ଣ ମହାପ୍ରଭୁ ଶୈଳୀ ବାରି କରି ମାମୁକ ଦିନେ କୃଷ୍ଣ ରାଧା କଥା ହେଲେ ଯେ ଆଗ ମଞ୍ଜା ମର୍ମକେ ବେ ରାଣୀ ଜାତି ଧବାଟା ବଛ ବାନ୍ଧେନଟା ବୋଲିଛ ବେଲେ ତମେ କୃଷ୍ଣ ଯେତେବେଳେ କୁଞ୍ଜ ମାନେ ବଂଶୀ ବଜେଇଦେବ ମୋର ଅଲଙ୍କାର ମାନ ସବୁ ଧୁତି ପିନ୍ଧିବା ତମନିକେ ଯିବେ ତୁତି ଆଉ ତମର ସେରା ବିରୋଧୀ ଯିବା ତମ ବ୍ରହ୍ମରୁ ଦୁଇଟାକୁ ତୁମର ଜନ୍ମ ହେବେ ବନ୍ଧ୍ୟା ଦମରୁ ଦୋଷ ପାଇବେ ବସିଲେ ଆଗ ବେନି ପୁତ୍ର ଜନ୍ମ ତୁମ ବ୍ରହ୍ମରୁ ଉଚ୍ଚ ବଦଳ କରା ମହାମେରୁ ଆଗ ପଞ୍ଚମ ରକ୍ଷା ପାଇଁ বাবুর দোষ নেই তুমি তো যে রাধার অহংকার পিন্ধি রয়েছিল আর মুখে দেখো বুড়ি মাহের চাকি হেলু পিলার ভুল আছে ভাই তোমার ভুল আছে জন্ম হয়েছিলে যে দুইটা ছয় লোক চোর পছন্দ জানি তোমার পিলা ছাত্র রয়ে দেখলা হ্যাঁ হ্যাঁ মামু গো যে যেটা তুমি উদ্ধব ফল কার্যে জন্ম করো নায়ে গো যে উদ্ধব সাধু পুয় ফল কার্য চোরটা কেন তুমি জন্ম করো কহি দেবি কে মামু এ মা কহি দেবি মা লুকুছে હવે ઠીક લાગે হচ্ছে মিথ্যে কহি দেবি মামু চোর লোকে নেই હવે এটা দেবি পিছে নি ডর মুই আছে মামু গো কৃষ্ণଙ୍କ বাবার অসুর জাত রক্ষা কর রক্ষা ভক্ষণ দেবে তো সমাধি রক্ষা হই আ রক্ষা কর যে রক্ষণ করুথায় আগ রক্ষা কর যে ভক্ষণ করুথায় দিন বন্ধু কৃপা সিন্ধু रक्षक भक्षक जे रक्षक जे सब मैच जते गुड़ा हिला कमामो रक्षक जो थिला भक्षक रे सब भक्षण करूतिला जे दिन भक्षण करथिले का के धरे रखिथिले कहा के पता गोटी करनी मामो गा कोनी कराउ था होई मंदिर हन्ना करती नाही सब महापुरुष कर माया के एला के बाबू के पचरा लागला के बाबू
কাজের মধ্যে সফল হওয়া যে মা বুকা একটা কথাবার্তা ভাল লাগছে শোনা তোমার ছোট জমানে যেমন শোনা গো সে গুটে কাম কাম লাগো পিলা সে ছোট আছে কাম করে ছোট পিলা সজনী সজনী করে মরুছে সত্যকে বিশ্বাস করো সবন মিটানো ঘেটা মানি যাব না রে শোনা মোর মানি যাব না অল্প বয়সে আগতি তবস আগতি তবস সজনী এতে মোনালে আমি মানো সত্যকে রাধা বিনা জীবন বাঁচিবা খালি চাহে আর লাগবে অল্প বয়সে আগতি তবস আগতি